वर्कर यूनियन। का ही जो आज का प्रदर्शन है किलोमीटर मुलतवी करवाने के लिए जरा है अगर सरकार जे किलोमीटर स्कीम का टेंडर लेकर आती है तो पूरा पंजाब जो बंद करके कल सीएम की कोटी का कराउकर किया जाएगा अ, सर अगर बसें बंद होगी तो फिर यात्रियों को भी परेशानी का सामना करना यात्रियों का आगे माध्यम से बता दे बताना चाहता हूं कि यात्रियों का जो है शोषण जो खज्जलखवारी है सरकार जो मैनेजमेंट है वो करवा रही है मुलाजम नहीं चाहते कि हम डिपो बंद करें और रोडवेज का चक्का जाम करवाएं बार बार ये टेंडर लेके आते हैं इसी रोस में जो यात्रियों की खजलखबारी का जिम्मेदारी जो सरकार की है क्योंकि सरकार इसी तरह है कि सरकार की जिम्मेदारी और अधिकारियों की जिम्मेदारी कैसे बनती है क्योंकि तीन महीने पहले चाहे एक महीना पहले हम टेंडर इनको नोट्स दे देते हैं नोट्स देने के बाव, बाद बाव, जुद, बाव जुद भी बार बार वो टेंटर खोलने की बात करते हैं इसीलिए जनता की भी होती है मुलाजिमों की भी होती है और हमारी के जो डिपो तो बंद किए गए हैं अगर सरकार इससे मोड़ वापस नहीं लेती अपना टेंडर तो कल को सीएम की का कराओ किया जाएगा तब तक बच्चे बंद रहे तब तक पूरा पंजाब का चक्का जाम रहेगा मेरा नाम सर बलजीत सिंह ਪੰਜਾਬ ਰੋਡ ਦੇ 25/11 ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਮੈਂ ਸੂਬਾ ਕੈਸ਼ੀਅਰ ਹਾਂ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਧਰਨਾ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ 12 ਵਜੇ ਤੋਂ ਬੰਦ ਕੀਤੀਆਂ ਬੱਸਾਂ ਉਹਦਾ ਮੁੱਖ ਕਾਰਨ ਆ ਵੀ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ਮੰਨੀਆਂ ਮੰਗਾਵਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਿਭਾਗ ਮਿਹੜਾ ਉਹ ਲਾਗੂ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਉਲਟਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਨਿੱਜੀਕਰਨ ਵਾਲੇ ਬੰਨੇ ਜਿਹੜਾ ਉਹ ਠੇਕਿਰ ਰਿਹਾ ਵਾ ਜਿਹਦੇ ਤਹਿਤ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਲੋਮੀਟਰ ਬੱਸਾਂ ਦਾ ਟੈਂਡਰ ਜਿਹੜਾ 5-6 ਵਰੀ ਜਿਹੜਾ ਉਹ ਡਿਲੇ ਕੀਤਾ ਵਾ ਤੇ ਅੱਜ ਫਿਰ ਟੈਂਡਰ ਜਿਹੜਾ ਉਹ ਖੁੱਲਣ ਜਾ ਰਹੇ ਆ ਜਿਹਦਾ ਅਸੀਂ ਵਿਰੋਧ ਕਰਦੇ ਆ ਤੇ 12 ਵਜੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਰੀਆਂ ਬੱਸਾਂ ਸਾਡੀਆਂ ਵਾਪਸ ਆ ਰਹੀਆਂ ਵਾ ਤੇ ਕੱਲ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਵਾ ਅਸੀਂ ਸੀਐਮ ਦੀ ਕੋਟੀਕੜੀ ਜਿਹੜਾ ਉਹ ਪੱਕਾ ਧਰਨਾ ਦੇਣ ਜਾ ਰਹੇ ਆ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਾਰੇ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਤੋਂ ਜਿਹੜੇ ਆਉ ਸਾਥੀ ਯਾਰ ਅੱਜ ਜੋ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਹੈ ਸਿਰਫ ਅੱਜ ਜੋ ਹੈ ਉਹ ਯਾਰੀ ਵਿੱਚ ਛੜੀ ਕਰਕੇ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ ਜਾਂ ਕੋਈ ਅਲੱਗ ਸਥਾਨ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਅੱਜ ਤੋਂ ہمارا ਅੱਜ ਤੋਂ ਤਿਆਰੀ ਕਰ ਰਹੇ ਆ ਕੱਲ ਜਾਣੇ ਦੀ ਅੱਜ ਸਿਰਫ ਬਸੇ ਆਮ ਵਰਕਸ਼ਾਪ ਵਿੱਚ ਸਟਾਪ ਕਰਾਂਗੇ

भी ये घाटेबंद सौदा इनको ना पाया जाए पर सरकार फिर भी जान बुझ के पता नहीं क्या सरकार की मंशा किलोमीटर स्कीम को बढ़ावा दे रही है और पा रही है पर अजे तक कुछ क्लीयर नहीं हो टेंडर था किलोमीटर स्कीम का असी उनका विरोध किया और बसें बंद की तो सरकार ने एक्सटेंड करके अगर अठाई तरीक दे दी है पर अजे तक कुछ क्लीयर नहीं पी आर टी क्या मीटिंग में देखो क्या हल निकलता अभी तक अठाई तक एक्सटेंड किया और अठाई के रास्ते में कोई मीटिंग निकलती है

ਔਰ ਜੋ ਕਿਲੋਮੀਟਰ ਸਕੀਮ ਦਾ ਬਾਰ-ਬਾਰ ਟੈਂਡਰ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੇ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਬਿਲਕੁਲ ਕੈਨਸਲ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਮਹਿਕਮੇ ਮੇਂ ਘੱਟੋ-ਘੱਟ 10000 ਬਸ ਪਾਈ ਜਾਵੇ ਔਰ ਜਿਤਨੇ ਕੱਚੇ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਨੂੰ ਕੋ ਸਾਰੇ ਕੋ ਪੱਕਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਲੋਕ ਬਹੁਤ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੁੰਦੇ ਜਦ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਹੁੰਦਾ ਹੈ ਬੰਦ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਅਸੀਂ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਹੂਲਤ ਵਾਸਤੇ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਔਰ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਹੂਲਤ ਵਾਸਤੇ ਬੰਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੇ ਅਸੀਂ ਅੱਜ ਇਹਨੂੰ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਨਾ ਕਰਾਂਗੇ ਜਾਂ ਬੰਦ ਨਾ ਕਰਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਲੋਕ ਜਾਗਰੂਤ ਹੋਣਗੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਆਉਣ ਵਾਲਾ ਪੇਕੇ ਸਰਕਾਰੀ ਬਸਾਂ ਦਾ ਸਾਡੇ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਫ੍ਰੀ ਸਫ਼ਰ ਸਹੂਲਤ ਮਿਲ ਰਿਹਾ ਜਾਂ ਆਮ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਜਿਹੜੀਆਂ 40 45 ਕੈਟਾਗਰੀਆਂ ਫ੍ਰੀ ਸਫ਼ਰ ਕਰਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਸਾਰਾ ਹੀ ਖਤਮ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ ਕਿੰਨੀਆਂ ਬਸੋ ਕੇ ਚੱਕਾ ਜਮ ਹੋ ਗਏ ਕਿਤਨੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਹੜਤਾਲ ਕਰ ਜਾ ਲਗਭਗ ਸਾਡੀ 5 ਤੋਂ 6000 ਬਸਾਂ ਜਿਹਦਾ ਚੱਕਾ ਜਾਮ ਹੋਏਗਾ ਔਰ ਘਟੋ ਘਟਾ 8000 ਤੋਂ 8500 ਦੇ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਜਿਹੜਾ ਲਗਭਗ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਹੜਤਾਲ ਦੇ ਜਾਏਗਾ ਰਣਨੀਤੀ ਰਹੇਗੀ ਰਣਨੀਤੀ ਹੁਣ ਦੇਖੋ ਜੋ ਸੁਪਰ ਕਮੇਟੀ ਦਾ ਉੱਪਰੋਂ ਆਏਗਾ ਮੈਸੇਜ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਜਿਹੜੀ ਅਗਲੀ ਕਾਰਵਾਈ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਕਰਾਂਗੇ ਸੀਐਮ ਕੇ ਜਾਤਾ ਜਰਾ ਕਰਨੇ ਦੀ ਬਾਤ ਕੋਈ ਜਰਾ ਹੋਈ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਅਸੀਂ ਕੱਲ ਕੋ ਸੁਬਾ ਕਮੇਟੀ ਨੂੰ ਸੈਸ਼ਨ ਦਵਾਇਆ ਵੀ ਜੇਕਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤੇ ਕੱਲ ਕੋ ਜਰੂਰ ਕਰਾਂਗੇ ਮੇਰਾ ਨਾਮ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਵਾਈਸ ਪ੍ਰਧਾਨ ਪਨਬਸ ਡਿਪੂ ਲੁਧਿਆਣਾ ਜੀ ਅੱਜ ਹੜਤਾਲ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਕਿਆ ਕਾਰਨ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਅੱਜ ਕੀ हमारे डिपार्टमेंट में डालना चाह रही है पर वो हमें मंजूरी हम हमारी मांग है कि अगर सरकार ने बसें डालनी है तो वो अपनी खरीदे अपनी बसें डाले चाहे लोन पे डाले चाहे नगर डाले ठीक है जी तो इसका सबसे बड़ा नुकसान मैं आपके माध्यम से बताना चाहूँगा ये है कि सरकार की एक ड्यूटी बनती है कि हमारे युवाओं को जो रोजगार प्रदान करवाना है सो तो कहीं ना कहीं हमारी मैनेजमेंट और सरकार ये नहीं चाह रही कि, कि किसी को रोजगार मिले उल्टा किलोमीटर स्कीम इनके बसें, अगर, स्कीम अगर की बसें अगर महकमे में, में पड़ती हैं तो जो रोजगार पे हमारे ड्राइवर हैं कंडक्टर हैं उनकी जो नौकरी है वो भी खतरे में चली जाएगी सो तो कहने का मतलब कि रोजगार देना नहीं चाह रही सरकार खत्म करना चाह रही है सो तो सरकार की जो मनसा है और हमारी मैनेजमेंट की वो ये है कि सारा डिपार्टमेंट है जो प्राइवेट हाथों में दे दिया जाए तो अभी आपके प्रेश्ट की जी बिल्कुल सताई डिपो है हमारे पंजाब में सताई के स्थायी डिपो में जो हड़ताल है वो जारी है कल को अगर हमारी मांगे आज पूरी नहीं की गई और किलोमीटर कीमती इन बसों का टेंडर रद्द नहीं किया गया तो कल को अठारह तारीख को सीएम मान की रहस्य पर चंडीगढ़ में पक्का धरना लगाया जाएगा